काय बर इतना टेंशन में हस बे? अरे यार भाई, दे दे, 4 महीना के होगे किराया नहीं दे हन घर में, है ना? किराया पैसा देना है 4 महीना वाला, फिर बिजली बिल जमा करना है, पैसा नहीं है हाथ में। माँ मन सोचथे दे दिही बेटा मन कहीं, ऐसे कहिके। काम बूता में जात नहीं हों, माँ ला बता नहीं सकों, काम ला छोड़ दे हों कहिके। अउ गारी खाहूँ घर में, घर के मन कमाय ल जा नहीं सके, बुजुर्ग मन हे, ओला बोल नहीं सकों, है ना? जब घर में एक झन बहन है, बहन भी धीरे धीरे जवान होथे, शादी वादी करना है, बहुत तकलीफ में हों भाई मैं ह। अबे तो स्कूल वाले। बम दिखत रहिस हाथ। अरे वाह। एकर एक आध झन बहिनी मन खाली वाली झन। हाबे, हाबे, पढ़त हे लेकिन। ना। 10वीं शायद पढ़त रहिस। अबे साले। बरोबर बन गया। बहुत दुखी में हों यार भाई मैं, का बताऊं तोला। इसमें तकलीफ मोला भी है भाई, मोर घर में घला इतना टेंशन है। अच्छा। का बताऊं, मोला कामचोर समझथे, एक ठन काम के नहीं समझे आदमी मन। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अबे वो दे, वो दे, हे वाले। चला जा भोसड़ी के। तो तोर पुराना है का? हाँ। अभी तक चलते छे? नहीं, छोड़ डाले। छोड़ डाले? तो भाई मोला भी एकदम यार गरीबी स्थिति चलत हे भाई, कुछ काम वाम दिलाते यार। मैं खुद बेरोजगार हूँ भाई, का बताऊँ।